अवल नाम अलाह जो नींदड़ ॾे सारे ॾही न पचारे मिड़निया महिरबान घणो। सभिनी उस्तादनि खे ॿारनि भेनरुनि खे सिंधी ॿोलीअ जे सिख्या मर्कज़ में शामिल थियण जे लाइ मुबारक हुजे। हिते असां कोशिशि इहा ई कंदासीं त सिंधी ॿोलीअ खे सम्झिजे कीअं, पढ़ाइजे कीअं, पढ़िजे कीअं। सो इन हवाले सां तव्हां ॼाणंदा हूंदो त सिंधी ॿोली या का बि ॿोली उन जे सिखण ऐं सेखारण जे लाइ जेके मेन अहम उन जो जेके स्किल्स आहिनि, महारतूं, उन्हनि चइनि महारतुनि मां ॿ त अहिड़ियूं आहिनि जेके ॿुधण ऐं ॻाल्हाइण सां तालुक़ थियूं रखनि। ॼणा ॿार पहिरियों ॿुधंदो आहे, उनखे रटे जे बुनियाद ते लफ़्ज़ यादि कराइबा आहिनि ऐं पोइ उहो ॻाल्हाइणु शुरू कंदो आहे। त इहे ॿ स्किल्स अहिड़ियूं आहिनि जेके ॿार पंहिंजे घरों, पंहिंजे माहौल मां, पंहिंजे ओड़े पाड़े मां सिखी करे ऐं हिते जॾहिं असांजे कंहिं इदारे में, कंहिं स्कूल में दाख़िल थींदो आहे त उनखां पोइ असां जो फोकस हूंदो आहे रीडिंग स्किल ते, पर पढ़ण जी महारत। पहिरें असांजी इहा ई हूंदी आहे त ॿार खे पढ़ण जी महारत सेखारियूं ऐं गॾोगॾु वरी उनखां पोइ वरी लिखण जी महारत। यानी ॿोलीअ जूं इहे जेके 4 स्किल्स आहिनि, ॿोलीअ जूं जेके 4 महारतूं आहिनि, इहे तरतीब सां ई सिखियूं, सम्झियूं, पढ़ियूं वेंदियूं आहिनि। तव्हां नोट करे छॾियो त ॿुधणु, ॻाल्हाइणु, लिसनिंग, स्पीकिंग, ऐं 3 आहे रीडिंग, राइटिंग, पढ़णु ऐं लिखणु। त हाणे सिंध में अहिड़े काफ़ी अहिड़ा प्रोग्राम हलिया आहिनि, ख़ासि करे रीडिंग स्किल जे हवाले सां, जिन जो फोकस हो त प्राइमरी सतह ते असां उस्तादनि खे बि सिखिया ॾियूं, ॿारनि खे सिखिया ॾियूं। त हुनजो पहिरियों फोकस आहे रीडिंग स्किल। रीडिंग स्किल जा वरी कंपोनेंट आहिनि, उन जा वरी सब स्किल्स थियनि थियूं, जंहिंमें फोनेमिक अवेयरनेस यानी आवाज़ जी ॼाण, ऐं फोनिक्स यानी अखर जो तालुक़ आवाज़ सां ॾेखारणु। उनखां पोइ वोकेबुलरी ॾिसबी आहे, वोकेबुलरी खां पोइ वरी ॿार जेको पढ़े थो या पढ़ी वञे थो, डिकोड करे जेके वञे थो अखरनि खे आवाज़ जी सूरत में, त पोइ वरी उनजी फ्लुएंसी चेक कबी आहे त ॿार केतिरो तेज़ी सां पढ़ी थो। जेको ॿार तेज़ी सां पढ़ी सघे थो उहो तेज़ीअ सां सम्झी बि वेंदो। उनखां पोइ वरी कॉम्प्रिहेंशन आहे, माना जेका ॿार पढ़े थो उनखे सम्झो केतिरो आहे। हाणे उन जे लाइ ज़ाहिर आहे उस्ताद हिकिड़ी फॉर्मेटिव असेसमेंट कंदो वेंदो, बर वक़्तु अहिड़े क़िस्म जा सुवाल कंदो वेंदो जेको हू टुकड़ो पढ़े थो पियो ॿार। त उन मां जेके सुवाल कबा त उन मां अंदाज़ो थींदो त हिन ॿार हेतिरे हद ताईं सम्झियो आहे, हेतिरे हद ताईं सिखियो आहे। त इन में मेन शइ आहे फोनेमिक अवेयरनेस, यानी इहा शइ जेसिताईं उस्ताद चङी तरह न सम्झंदो त ॿारनि खे बि चङी तरह न सम्झाए सघंदो। इन जे लाइ लाज़मी आहे त उस्ताद इन आवाज़नि खे सम्झे। आवाज़नि जे हवाले सां तव्हां ॼाणो था त हूअं त आवाज़ कंहिं बि 2 शयुनि जे टकराइजण सां हिकिड़ी वेव थी पैदा थिए, जेका असांजे कन जे ड्रम सां जॾहिं वाइब्रेट कंदी आहे त हिकिड़ो आवाज़ु महसूसु थींदो आहे, ऐं पोइ वरी ज़हनी तौर ते असां हुनखे डिकोड कंदा आहियूं त इहो आवाज़ु कहिड़े क़िस्म जो आहे, जी छा मुराद आहे। त असां जेको ॻाल्हाईंदासीं उहो जेके असां इंसान जेको ॻाल्हायूं था पिया, असां उन आवाज़ ते ॻाल्हाईंदासीं ॻाल्हाइण जे हवाले सां। छो आवाज़ नंढे में नंढो एको आहे, आवाज़ जो आवाज़ नंढे में नंढो एको आहे। ॿोली जेका ॻाल्हायूं था पिया उन में नंढे में नंढो एको आवाज़ आहे।
हाणे उहो आवाज़ु असां कीअं पैदा कंदा आहियूं, कीअं ॻाल्हाईंदा आहियूं, इहा शइ बि सम्झणु घुरिजे। त इंसान जो जेको जिस्म आहे पेट ताईं, उनजे विच में, पेट ऐं सीने जे विच में हिकिड़ी झली थींदी आहे जंहिंखे असां डायफ्राम चवंदा आहियूं। उहा उन डायफ्राम जो कमु आहे, माना असां जेका हवा खणूं था, साह में साह छॾियूं था, खणूं था, त उहा झली कमु कंदी आहे, हेठि मथे थींदी आहे झली। पोइ उहा हवा वरी जॾहिं असां ॻाल्हाइण जे जा जेके उज़वा आहिनि, जंहिंमें लैरिक्स आवाज़ी फड़का गले में थियनि था, ऐं असांजा चप, असांजा ॾंद, असांजूं महारूं, असांजो तारूं, नरम तारूं, सख़्तु तारूं, काकड़ो, ऐं मेन शइ आहे उन में ज़ुबान। इहे उज़वा ॻाल्हाइण जा, इहे असां इस्तेमालु कंदा आहियूं ॻाल्हाइण में। त उहो आवाज़ असां कढूं कीअं था पिया, त जॾहिं उहा हवा असां अंदरों गुज़ारे वात जे हिन खोपे में कंहिं बि जॻह ते रोके जॾहिं छॾींदा आहियूं त उन सां कॉन्सोनेंट पैदा थींदो। ऐं जेकॾहिं गले मां आवाज़ी फड़कनि मां गुज़ारे, लैरिक्स मां गुज़ारे, जॾहिं असां डायरेक्ट अदा कंदा आहियूं त उनखे असां वाविल चवंदा आहियूं, सुर चवंदा आहियूं। यार इहा ॻाल्हि तव्हांजे ज़हन ते हुजणु घुरिजे त वाविल ऐं कॉन्सोनेंट जो तालुक आवाज़ सां आहे, साउंड सां आहे, अखर सां न आहे। अखर सिर्फ़ु हुनजी नुमाइंदगी कंदो। ॾिसो तव्हां कॾहिं कॾहिं ए जो मिसाल इंग्लिश में हिकिड़ो रटो थियल आहे, ए आई ओ यू, इहे वाविल्स आहिनि, पर इहे वाविल्स न आहिनि, इहे वाविल लेटर आहिनि। इहे वाविल्स खे ज़ाहिर करण जे लाइ असां इस्तेमालु कंदा आहियूं। कॾहिं ए खां असां हिकिड़ो शार्ट वाविल वठंदा आहियूं, कॾहिं ए खां लॉन्ग वाविल करे वठंदा आहियूं। त इहो हुन सम्झो त अल्फ़ाबेट में हिकिड़े क़िस्म जो सम्झो त गैप आहे। पर सिंधी ॿोली जंहिं स्क्रिप्ट में लिखी थी वञे पई, उन में अहिड़े क़िस्म जो गैप न आहे। माना जेकॾहिं असां मद ॾींदासीं त यकीनन असां डिघो आवाज़ वठंदासीं, ऐं जेकॾहिं ज़ेर ज़बर ॾींदासीं त शार्ट वाविल में त असां ज़ाहिर आहे त ज़ेर ज़बर इस्तेमालु कंदासीं। सो हाणे इन शइ खे सम्झणु खपे त इहो आवाज़ अदा कीअं थो थिए। मिसाल तौर ते मां हवा खे गुज़ारे ऐं गले मां डायरेक्ट कढां थो, उन डायरेक्ट कढण में माना जंहिंखे का रुकावट न हुजे त उनखे असां वाविल कोठींदासीं। सिंधीअ में असां हिनखे सुर चवंदा आहियूं, सुर। माना वात जो खोपो थोरो वेकिरो ठाहींदासीं, गोल ठाहींदासीं, ओ आ ए ओ ए, इहे तक़रीबन असांजी सिंधी ॿोली में 10 आहिनि। माना इहे जॾहिं असां आवाज़ अदा कंदा आहियूं, मिसाल तौर ते हिनखे हीअं शइ सम्झणु घुरिजे त असां जेका डायफ्राम मां जेका हवा कढी ऐं वात में कंहिं जॻह ते रोकियूं था त कॉन्सोनेंट, ऐं जेकॾहिं छॾियूं था बग़ैर कंहिं रुकावट जे हिकिड़ो लघु ठाहींदासीं त उनखे वाविल चइबो। सिंधीअ में असां उनखे सुर था चऊं। मिसाल तौर ते मां गले मां डायरेक्ट कढां थो बग़ैर कंहिं रुकावट जे। रुकावट छाजी थींदी आहे? रुकावट थींदी आहे ज़बान जी, ॾंदनि जी, चपनि जी। इहे रुकावट सां कॉन्सोनेंट थींदा, जंहिंखे असां सिंधीअ में व्यंजन था चऊं। मां गले मां थो कढां आ, थोरो वात जो खोपो वेकिरो कयुमि, आ ए, थोरो लघु हुनजो सोढ़ो कयुमि, ए, थोरो वात खे खोलियुमि, पासा हुनजा खोलियुमि, ऊ, थोरो गोल कयुमि, ऊ, ए, आए, ओ, आओ। इहे तक़रीबन सिंधी ॿोली में 10 साफ़ सुर सॾिबा आहिनि। साफ़ सुर मां मुराद आहे वाविल्स, 10 वाविल्स आहिनि। जंहिंखे तव्हां हर्फ़ इल्लत चवंदा आहियो, उन हर्फ़ इल्लत खे वाविल न चइबो।
छो त हरफ मां मुराद अखर आहे न, अखर जी ॻाल्हि ई कोन था कयूं। वाविल जो कॉन्सोनेंट जो तालुक ई आवाज़ सां आहे, इहा शइ ज़हन में रखणु खपे त कॉन्सोनेंट जो वाविल जो तालुक साउंड सां आहे, आवाज़ सां आहे, अखरनि सां न आहे। अखर सिर्फ़ु हुनजी नुमाइंदगी कंदो, ठीकु आहे न। त इहे मां तव्हांखे गले मां बग़ैर रुकावट जे अदा करे ॾेखारिया ऐं पोइ तव्हां बि अदा करे ॾेखारींदव अॻिते हली। त ईअं जेको गले मां डायरेक्ट बग़ैर रुकावट जे अदा कयूं था पिया, उनखे छा चइबो? वाविल, सिंधीअ में सुर चइबो, ठीकु आहे। पर जेकॾहिं उहा हवा रोकियूं था किथे, रुकावट सां अदा था कयूं, रुकावट मां छा मुराद आहे? मिसाल तौर ते ॿ चप आहिनि, ॿिनि चपनि खे मिलाए अदा था कयूं उहा हवा, ब, ठीकु आहे न। हवा खे रोके, ॿिनि चपनि में वात में हवा खे रोके ऐं अदा के ॿिनि चपनि सां, उनजी अदायगी सां जेको आवाज़ पैदा थियो उनखे सरबो कॉन्सोनेंट, सिंधी में असां उनखे कोठींदासीं व्यंजन। क्लियर आहियो? हाणे ॿी ख़ासि ॻाल्हि आहे, हाणे इहा जेका हवा सां डायफ्राम मां गुज़ारे, लैरिंक्स मां गुज़ारे ऐं वात मां गुज़ारियूं था पिया ऐं किथे रोकियूं था पिया हवा, एयर, उन सां इहो आवाज़ अहिड़ो त पैदा कोन थो थिए रुकावट सां, सम्झो था न। आवाज़ आहे हिकिड़ो, पर सही नमूने सां डिकोड कोन थो थिए, असांजे पंहिंजो कननि जे ड्रम्स ताईं नथो पहुचे, ॿारनि जे कननि ताईं नथो पहुचे, सम्झो था न। हाणे साॻियो ई मां उहो ई बे जो आवाज़ कढी ॾेखारियां थो, हवा रोकियमि, अदा कयमि। त सची ॻाल्हि आहे त इन खे कोठबो आहे वाविल, पंहिंजो वॉइसलेस, इन कॉन्सोनेंट खे कोठबो आहे वॉइसलेस, माना इन जो आवाज़ कोन्हे को, तव्हांजे कननि ताईं पहुचे थो, या ॿारनि खे तव्हां ईअं ॿुधाईंदो त ब जो आवाज़ हीअं आहे, हवा रोकियां थो, अदा कयां थो, इन करे इनखे कोठींदो आहे वॉइसलेस, पर आवाज़ खां सवाइ इन में आवाज़ कोन्हे को। पोइ इहो कीअं अदा थींदो? इहो अदा तॾहिं थींदो जॾहिं तव्हां गले जो सुर हुन सां मिलाईंदव, ॿियो आवाज़ हुन सां मिलाईंदव न, तॾहिं अदा थींदो। मिसाल, मां ज़बर जो आवाज़ थो मिलायसि, ब ब ब, तव्हां ते पहुतो न। हाणे हिनखे तव्हां केॾो बि ज़ोर सां अदा कयो, ब ब, केॾो बि अदा कयो, या हिनखे मद जे आवाज़ सां वठोसि, लांग वाविल सां वठोसि, बा बा, इहे ॿ आवाज़ आहिनि। माना जो कॉन्सोनेंट आहे उहो आवाज़ खां सवाइ सिर्फ़ु जहिड़ो एयर ॿुधण में थी अचे पई, ठीकु आहे न। पर जॾहिं गले जो सुर मिलाइबो, हुन सां वाविल मिलाइबो त थींदो ब, ठीकु आहे न। पर हाणे स्टैंडर्ड छा हूंदो आहे? स्टैंडर्ड इहो आहे त इहो हिकिड़ो आवाज़ करे ॿुधाइणो आहे, ॿारनि खे हिकिड़ो आवाज़ ॿुधाइणो आहे, ब, माना असां हरू भरू हुनखे ज़बर ॾेई अदा कंदासीं, इहो माना स्टैंडर्ड हिकिड़ो ठहियलु आहे। पर जॾहिं असां हुनखे खोले ॾिसंदासीं न त ॿ आवाज़ आहिनि, हिकिड़ो आवाज़ न आहे, ठीकु आहे न। पर जॾहिं ॿारनि खे ॿुधाइणो आहे त पोइ ज़बर सां अदा करिणो आहे ऐं ॿुधाइणो आहे ॿारनि खे त इहो हिकिड़ो आवाज़ आहे। इहा ॻाल्हि क्लियर थी न। त कॉन्सोनेंट वॉइसलेस आवाज़ हूंदो आहे, आवाज़ खां सवा हूंदो आहे, ऐं गले जो जेको सुर आहे उहो खणी वठंदो आहे।